देखी भैया, आज पूरा दुनिया के लोगवा कोरोना के महामारी से मर रहल बा। ना जाने के कब का हो जाए। रउआ लोगन से हाथ जोड़ के विनती बा, अपने अपने घर में रहें और सुरक्षित रहें। बर्बाद कई घर कैले हो, बाटे गरीबन के रोवैले हो। बर्बाद कई घर कैले हो, बाटे गरीबन के रोवैले हो। कितना सुहागन के सिनुर उछड़ले, मुश्किल कोरोना जेल बाटे कैले मचवले कहर बा। देशवा के लागल हमरा के करी नजर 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 बा। लाश खातिर रोतावे लोगवा, आइले ऐसन रोगवा नया बता समाज हो। हिल बहिल बाटे विज्ञानमा, डॉक्टरी के ज्ञानमा जतावे सबे बहज हो। नहीं अकसी जहन मिलत बा, एम्बुलेंस पैसा पे हिलत बा। तबाही घर घर बा। देशवा के लागल हमरा के करी नजर बा। देशवा के लागल हमरा के करी नजर बा। केहू ना गरीबन के सहारा, पैसा के खेले सारा। इले इले त जनवा हो, लौकता लाश जैसे चीटल भरल हॉस्पिटल, जरत समसनवा हो।